मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, आज फिर मैं आज आए रहे हूँ मुकुट टाकीज। जी हाँ संगवारी हो, भाटापारा के मुकुट टाकीज आए रहे हूँ। और यहाँ आज 2 सितंबर से फिल्म लगे है मया होगे रे, शेखर चौहान कृत मया होगे रे। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म ह 2 सितंबर से लगे, लेकिन अभी तक हमारे बीच उतना दर्शक नहीं आ पाते हैं। का कारण है कि दर्शक नहीं आ पाते? कोनो दिन 10, कोनो दिन 12, कोनो दिन 15, कोनो दिन 20, कोनो दिन 25। आखिर का कारण है? का कारण छत्तीसगढ़ी फिल्म ला देखे बर नहीं आ पाते दर्शक? का प्रोड्यूसर ह प्रमोट नहीं कर पाते अपन फिल्म ला अच्छा से, कि भाटापारा में प्रचार प्रसार बहुत कम होथे? तो संगवारी, बहुत गंभीर समस्या है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री बर। कोई भी फिल्म अभी देख सकते हो आप मन, बहुत ज़्यादा रिस्पॉन्स कोई भी फिल्म के आत नहीं है। तो ये आपो मन से गुजारिश है कि आप मन छत्तीसगढ़ के नागरिक हो और छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होए है, तो आओ एला आप मन टॉकीज में आके देखो। आप मन ये मत सोचो कहीं ना कहीं कोई भी फिल्म बनथे तो कुछ अच्छा सोच के कि दर्शक मन तक कुछ ना कुछ संदेश पहुंचान करके, और आप मन अगोरत रहिथो कि ये कब यूट्यूब में आही तो देखबो करके, तो ऐसे मत करो संगवारी हो। आप मन आओ एक बार, मुकुट टाकीज है, यहाँ भाटापारा मॉल है, कोई मूवी वहाँ लगथे, यहाँ लगथे, तो आप मन आओ एक बार देखो। और भाटापारा के जतका जनता है, मैं ओमन ला खास कर बोलना चाहूँ कि बहुत दिन तक मुकुट टाकीज है थोड़ा बंद हो गे रहिस, रुक गे रहिस हे कुछ कारणवश। तो ओकर नाम से बहुत दर्शक ला पता नहीं है कि मुकुट टाकीज में अब छत्तीसगढ़ी फिल्म फिर से लगना स्टार्ट हो गई करके। तो मैं आप मन ला बतात हूँ कि हाँ, बहुत दिन हो गए, फिल्म मन टाकीज में लगे धर ले हे। और अभी हाल ही में मोर जानती में पाँच, छः, सात मूवी हो गए जिन लगातार मुकुट टॉकीज में लगत है और मैं आए हूँ, दर्शक मन के प्रतिक्रिया आप मन तक मैं पहुँचात रहिथों। कोई भैया कमेंट भी करिस हे बार बार मोला कि मॉल में भी जाके एक बार लो, मॉल में भी गे रहे हूँ, लेकिन वहाँ भी वही एक दो चार आदमी मिलिस मोला, का दुल्हिन पिया के फिल्म लगे रहिस हे, दो चार आदमी मिले रहिस हे, फिर मैं इंटरव्यू, मतलब दर्शक ला पूछे नहीं पाया कि मैं का पूछूं, कैसे पूछूं, दो झन चार झन ही। तो मोर जतका फिल्म में काम करे वो कलाकार से भी निवेदन है, निर्देशक जी से निवेदन है, निर्माता जी से निवेदन है कि आप मन आओ भाटापारा में प्रचार प्रसार करो थोड़ा। हमर फिल्म लगे है कि आप मन अपलोड करथव, इंस्टाग्राम में डालथव, फेसबुक में डालथव, उही प्रकार से भाटापारा के भी डालो। भाटापारा में भी जनता है छत्तीसगढ़ के, ऐसे नहीं है कि यहाँ केवल हिंदी पिक्चर देखथे, नहीं, यहाँ भी छत्तीसगढ़ी फिल्म देखने वाला है। लेकिन उहू मन चाहत होही कि काश कलाकार के साथ देखन, तो आप मन कलाकार मन जी से निवेदन है कि यहाँ टॉकीज में जाते हो, वहाँ टॉकीज में जाते हो, कभू एक दिन के समय निकालो कि हमर भाटापारा भी टॉकीज में जाओ। और आप मन मोर से कांटेक्ट कर सकते हो, टॉकीज में बता सकते हो, भैया मन से मोर परिचय है, वो मन अच्छा खासा बताथे कि फिल्म ज़्यादा से ज़्यादा चले, वो मन चाहते, सब चाहते। तो मन मोर बता देते कि आज अतना दर्शक आइस, उतना दर्शक आइस, तो मैं वीडियो बनाए बर आ जाता। आप मन भी आहू, कलाकार मन भी आहू, तो वो दिन भी मोला पता चली फेसबुक के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से, इंस्टाग्राम के माध्यम से, तो मैं देखूँ तो आहूँ पक्का। आप मन कलाकार मन जब आ रही तो आपके साथ दर्शक भी ज़्यादा आही, रिस्पॉन्स भी आप ला अच्छा मिली। तो बस मैं अतने बोलना चाहत हूँ कि जोन भी जे भी निर्माता निर्देशक है, अगर आप मन के फिल्म भाटापारा में लगत है तो एक बार आओ, वीडियो डालो और एक बार दर्शक मन के साथ आके मूवी देखो। बस अतने मोर गुजारिश है। मोला अच्छा नहीं लगिस, मैं आज आया, मोला लगिस कि दर्शक होही और आया तो देखथों तो दर्शक बहुत कम रहिस हे, बिल्कुल नहीं रहिस हे। अभी आने वाला रहिस, दो चार रहिस, वो शायद वापस चल गिस होही। अगर आए भी नहीं होही तो भैया मन ज़्यादा जानही कि आए नहीं है। मैं थोड़ा लेट आया हूँ, 2 बजे आया हूँ, एकर सेती 2 बजे आया हूँ कि मोला लगिस हे कि मूवी लग गई होही तो आदमी मन निकलही। ठीक है, मूवी अच्छा बनथे, कोई सा भी छत्तीसगढ़ी फिल्म ऐसे अच्छा नहीं है। आप मन देखो नहीं, पोस्टर देखथो और कुछ भी देखथो, फिर वहीं से फिर वो हो जाता, अब यूट्यूब में आही देखो। अरे एक बार आके देखो, 70 रुपया, 100 रुपया, कोई बड़ भारी रुपया नहीं है, तो हम का है, अपने आदमी ला सपोर्ट करबो तो आगे जाए। अरे एक बार आओ देखो, अच्छा नहीं लगिस कमेंट करो, आप मन तो दर्शक हो ना, आप मन ला बोले के पूरा पूरा हक है। अच्छा नहीं लगिस, अच्छा नहीं लगिस बोलो, ये अच्छा काम नहीं करिस, वो अच्छा काम नहीं करिस, आप मन बोल सकते हो, आप मन दर्शक हो, लेकिन आओ एक बार मूवी देखो, फिर प्रतिक्रिया दो अपन कि कैसे लगिस मूवी। तो आज के मोर गोठ बात अतने रहिस हे संगवारी हो, ज्यादा कुछ नहीं बोलना चाहूँ। और जितना झन कलाकार हे वो सबसे मोर निवेदन हे कि अगर आप मन वीडियो देखत हो तो एक कमेंट कर दू, नंबर मैं सेव कर लूँगा आप मन के। आप मन जब भी आहू मोला कांटेक्ट करू कि भाई हमन ए दिन अतका बजे मतलब एक खेल में, चार खेल, तीन खेल में मूवी चलथे, मोला बता दू, मैं बिल्कुल आहूँ। मैं ये चाहत हूँ कि हर छत्तीसगढ़ी फिल्म ला दर्शक मन देखे, और आप मन प्रमोशन करो नहीं, प्रमोट करो नहीं, पोस्टर ला दो जगह, चार जगह चिपके हे, गांव गांव में जा नहीं पाए। तो निवेदन है प्रोड्यूसर जी से कि आप मन ज्यादा से ज्यादा पोस्टर फैलाओ, दर्शक मन तक वीडियो फैलाओ, और आप मन एक बार भाटापारा आओ, चाहे मॉल में हो, चाहे मुकुट टॉकीज में हो। ज्यादातर मुकुट टॉकीज में ही ज्यादा छत्तीसगढ़ी फिल्म लगत हे, मॉल में इक्का दुक्का लगे हे अभी फिलहाल। तो वही निवेदन है, अतके बोलना चाहूँ। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।